जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कृपा कर कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के गैस कनेक्शन धारी मन अब ई-केवाईसी 31 तारीख तक करा सकत हा, नहीं त बंद हो सकत हे गैस कनेक्शन। गैस एजेंसी अउ अधिकृत लोक सेवा केंद्र म होही ई-केवाईसी। शातिर ठग पकड़इस, शेयर मार्केट अउ जुआ सट्टा कैसीनो के नंबर देहे के नाम ले करत रहिस हे ठगी। लोगन ला लगा चुके हे लाखों के चूना। मामला ठाकुरदिया खरसिया, जिला रायगढ़। जैजेपुर थाना के कार्यवाही, जिहां 14 लीटर अवैध कच्ची महुआ दारू बेचत एक आरोपी गिरफ्तार। आरोपी हीरालाल चंद्रा, पिता दशरथ चंद्रा, उमर 25 साल, रहुइया काशीगढ़। कृष्णा मंदिर अउ संतोषी मंदिर म चोरी करुइया आरोपी ला सक्ती पुलिस करिस गिरफ्तार। मामला बुधवारी बाजार सक्ती, जिला सक्ती, जिहां अनजान चोर संतोषी मंदिर अउ राधा कृष्ण मंदिर म मंदिर के पीछू कोति ले ताला तोड़ के घटना ला दिए रहिस अंजाम। मोटरसाइकिल म तीन सवारी, तेज गति अउ दारू पी के गाड़ी चलवइया मन के ऊपर यातायात पुलिस करिस लगातार कार्रवाई। जुन्ना विवाद ल लेके राड ले प्राणघातक हमला करोइया आरोपी ल गिरफ्तार करे म पामगढ़ पुलिस ल मिलिस सफलता। मामला रसौटा, थाना पामगढ़, जिला जांजगीर चांपा के ताजा समाचार। छत्तीसगढ़ पुलिस के बड़का कार्रवाई, जिहां अंतर्राष्ट्रीय गैंग के चार शूटर गिरफ्तार। छत्तीसगढ़ के रायपुर पुलिस झारखंड के अमन साहू गैंग ले जुड़े चार शूटर ला करिस गिरफ्तार। सक्ती जिला के मालखरौदा के ग्राम पंचायत अमेराडी के सरपंच के ऊपर रेता अवैध खनन, भंडारण अउ रेता तस्करी के आरोप लगावत सतगढ़ रहुइया राजेश्वर चंद्रा करिन थाना प्रभारी ले शिकायत। जिहां सतगढ़ बोरई नदी म जेसीबी ले खनन करत पाए जाए के ए बड़का कार्रवाई। धोखाधड़ी के मामला होइस दर्ज, जेमा दू तहसीलदार, एक उप पंजीयक, तीन पटवारी संग 10 लोगन के खिलाफ मामला दर्ज होए हे। परिवाद दायर होए के बाद ले ए बड़का कार्रवाई। मामला चांपा तहसील के ग्राम कुर्दा म हमनाम आदमी के सरनेम बदल के बेच दिए रहिस जमीन। गर्मी ले लोगन मन होवत हे परेशान। एती नौतप्पा के भीषण गर्मी ले जीना बेहाल। नौतप्पा के बीच भीषण गर्मी के प्रकोप तक जारी हे। मालखरौदा के ग्राम पंचायत झर्रा के सरपंच ऊपर लगिस गड़बड़ी के आरोप, जिहां 15वें वित्त के राशि आहरण करके काम बुता नइ कराए के आरोप लगे हे। सक्ती जिला के पोरथा के जिहां 15,80,000 रुपया म बने भवन के अब लोगन मन भौतिक सत्यापन कराए सेती कलेक्टर ला करे हे शिकायत। त बने रहो हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। अगर आप मन हमर चैनल म नवा हुइहा त चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करा। जय जोहार।